तम तीरथेन कासेन जावचो, जावचो। याडी बापेर आत्मा दुखावचो, दुखावचो। जीवतापणे मा रिसावचो, पच भाटा पर घी उनावचो। कशाला रिकामा फिरतो रे बाबा, कशाला रिकामा फिरतो, कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला काशी जातो। संत सांगतात ऐकत नाही, इंद्रियाचं ऐकतो। कीर्तनी मान डुलवितो, न बकरे कोंबडे खातो रे बाबा, कशाला पंढरी जातो। माता भेनेन विनंती छ की आबे लगू तम भजन सांभळेचो, हनू सांभळे अपेक्षा करू छु। तमार चरणे कन मातो मेलू छु, मार कार्यान सुरुवात करू छु। संत केलाग, ब्रह्मरस करू भोजन पंगती, संतांच्या संगती सर्व काळ। आज सोनेरो दन छ अन ये दनी मळ्याळो कोनी, भाग्यरो दन छ। कर हमारे आज सोन्याचे दिन, सर्व अमृताचे घन। बरवा बरवा संत समागम, प्रगट झाला आत्माराम। खरोखर तो मार पेट भरागो। हमारे बालाजी महाराज भजन गाय, अमृत वाणी माहिती देह पवित्र छ जेरो, वाणीम ताकत छ, अन वो वाणी माहिती आपण सांभळे छा। तो मारे भजनेन सुरुवात करू, सुरुवात। काढो काढो मनेरो झटको, काळ मुंडे बार मारी फटको। काढो काढो मनेरो झटको, काळ मुंडे बार मारी फटको। काढो काढो मनेरो झटको रे, काळ मुंडे बार मारी फटको। काढो काढो मनेरो झटको। नरदय घणो छ र छान। मत करव गर अभिमान। नरदय घणो छ र छान। मत कर गर्व अभिमान। पिवो पिवो हरी नाम गुटको। वा वा। जय हो। काढो काढो मनेरो झटको। जय हो। वा वा। साधु संत तमेन हमेन उपदेश करछ, विठ्ठल नामाची नाही गोडी, काळ हाणून तोंड फोडी। सज्जन हो, निस्ता बाटी खायन मुंडो कोनी दे मेलो तमेन हमेन। तमेन संत जगावछ। पहिला परर सब कुछ जागे, दुसरा परर भोगी, तिसरा परर तस्कर जागे, चौथा परर योगी। हमारे महाराजेर नाम काई? संजय भाऊ महाराज। ये असे संत 4 वाजता जागछ। पहिला परर भोगी, दुसरा परर तस्कर म्हणजे चोर, 4 वाजता, 12 वाजता जागछ। हो। कारण संत केलाग मेरे सज्जन तमेन हमेन जगावछ। अन ये मुंडेती निस्ता बाटी खाऊ करिया, तो काळ छोडेवाळो कोनी। म कोनी केरो, संतेर परमाण जा। विठ्ठल नामाची नाही गोडी, काळ हाणून तोंड फोडी। हो, नरदेह किती आहे छान, नको करू गर्व अभिमान। कोनी काही? पण संत केलाग, काढो काढो मनेरो झटको, काळ मुंडे बार मारी। वा वा। तांबेती विंचू लाविले या जीवासी। कुण छोडी तोन चटको। ए हो। हो, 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 हो। जन्माला आला हेला पाणी वावो मेला। जन महाराज केला की छंद नाही नामाचा, देह काय कामाचा। ज्याने तुला जन्म दिला, विसरू नको तू त्याला। ज्ञान बुद्धी नाही तुला, खोट्याचे मागे गेला। ना तुका म्हणे सोचे मन, करा देवाचे भजन। सज्जन हो, पण निस्ता मुंडो बाटी खायेन छेनी। काईतरी भजन करणो। हाव। कोनी काई? वोरे करता जन्म छ। वोर सारू जन्म छ। वा, वा। पण तम जर भजन न करियो, हाव। गळा बांधूनिया खांबासी, विंचू लाविले जिभेसी, हजारो विचू छोडिये दिले। अनेक प्रकारे यातना। एक विचू जर काटो तो कतरा वेदना वच बालाजी महाराज। पण हजारो छोडिये, तोडीती, झोडीती, मारीती, पण कुण काई किदो जन्मेन आतानी? वा। काईच कोनी किदो भजन। हो, देवे दिला देह भजन गोमटा। व्यर्थ जन्म घाल दिनो आतानी। व्यर्थ जन्म घाल दिनो। हाव। हरिनाम विसरले, गाढवा कुंभारीचे झाले। मुद्दलेम तोटो कर। पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती। वा, वा, वा। अरे सज्जन माय बापा हो। हा। कोनी काई? वा। कारण भगवानेरो भजन गाणो, भजन। अरे। काहीतरी बोध करी मना। वा। हो। जनी लागे चरणा, जनाबाईर अभंग छ, उगच बोध कर बोध। अन बोध जर वेगो नी, साधु बोध झाला तो दुरुनिया ठेला, ठायीचा मुरला अनुभव। कापुरेर वाट रच, उ दकावच काई? दकावच जु सेवालाल महाराज वेगो। हाव, दखायनी। मनक्या माईती देव बणतानी काय वेगो? एकरूप वेगो। वा। मनक्या देव छ। हा। छे काई देव? हाव, बेठे देवच छे। ये बेठे जको देव छ। हाव, जीवते। रामराव महाराज कु वेगो? मनक्यार देव, सेवा भाया। मनक्यारो देव बणगो। वा। हा? हाव। पण देव कत छ? हो। संत केला तारकनच छ। यतवत धासेती कत राम छ, ये सोनेती पीळो माईरो राम छ। यतवत धासेती कत राम छ, ये सोनेती पीळो माईरो राम छ। जय हो। यतवत धासेती कत राम छ, सोनेती पीळो माईरो राम छ। चाल यतवत धासेती कत राम छ, सोनेती पीळो माईरो राम छ। दूधेरे माई छ भिया लुणी। ये जाये मा चक्कर पाणी। रात ददासन बोलारो जाय। जय हो। ए दूधेरे माई छ भिया लुणी। बोल, बोल। ये जाये मा चक्कर पाणी। हा। रात ददासन चलारो जाय। चाल यतवत धासेती। देव आहे तुझ्यापाशी, पण तू जागा चुकलासी। वा, वा, वा। संत केला के तारच कन छ, पण हम भ्रमिष्ठ वेगे। सारो तारे कन छ। ये मंडपेम बेटे जको देवेर स्वरूप छ। हाव। ये मंडपेम बेटे जको देवेरे स्वरूप छ। वा, वा, वा। फक्त श्वासेर किंमत पशुन कळेनी, मनक्यान कळच। व्यर्थ दवडी श्वास श्वास, फुकट तुझा उपवास। आपण जर सोमवार पकड्या, गुरुवार पकड्या, आणि श्वासेर किंमत जर न कळे तो उपास पण काई उपयोग छ? छेनी, छेनी। हा? छेनी। ये बाई हेनुन जर मालकेर जर किंमत न कळती हणो, तो हाई पीरबली महाराज काई करालो छ? माफ करालो छ काई पशु? नियाडियो। सासूर सेवा करो छो काई? बाटी खराब जो ना? हा? बोडी कोई चीज महाराज। टोटल सासू बेटी। हाव काय? सासू सासऱ्यान जपो भेन काय याडियो? मग भजन दे मेलो जी एक। तम तीरथेन कासेन जावचो, जावचो। याडी बापेर आत्मा दुखावचो, दुखावचो। जीवतापणे मारी सावचो, पच भाटा पर घी उंदावचो। काय उपेग छ बस? भाटा घी खावच काय? कोणसो? हाय? हे यात्रा भजन येत नी। खरं संत के लाग। हा। यात वत दासेती कत राम छाये, सोनेती बीड़ो बायरो राम। जसो सटाम जरसा कर। अरे भाई। ये म बोल रो विसवर। ओरो रात दन ध्यान कर। हा, बोल भाई रे। हा। मुरली वजारो देख रे श्यामा। अरे, अरे। हाऊ मुरली रो आवाज सुनारो जाया सोनेती। ये दा हे मा, दा हे मा। मुरली वजारो चौर श्यामा। हाऊ मुरली रो आवाज सुनारो जाया सोनेती। कांदार माई बी छ नी, याडियो? माशियो बोलन मत मार बेटा जो। कांदार माई बी छ। आप जर काटे तो काय काय? काय नाही। छेनी? छेनी, पण छ। खोरी गई। जमिनेर माई पाणी छ। पण वो आडो काई छ, भाटा छ, काकरी छ, वाळू छ। जू ये हृदयेर माई भगवान छ, पण काम क्रोध मद मत्सर्य दंभ अहंकार छ। छ, छ। खोरी गई। हाव। कारण संत के लाग, हा। कांदार माई बी छ। छ। पण आप दकाय वाळो छेनी। एकांदी बालाजी महाराज श्री केन पूछणा की खानदानी शेतकरी का खानदानी शेतकरी? हाव। बांधे बेसाळो शेतकरी कोनी, खानदानी कसो। हाव, मेहनत करेवाळो। मेहनत करेवाळो। हाव। ओ शेतकरी दादान पूछणा लागे, दादा, हा, हा। मन कांदा लगाडेर छ। हाव नी। पछ वो कांदार खाना खून किये हनु पाणी देर छ। कोनी के? हाव। नुवर वापा करेर छ। अन ऊ जर खाना खून दका दिनो पछ बी आवच। कोनी के? हाव। जो संते कन खाना खून छ ये हृदयेर मायरो भगवान। कोनी के? हाव। काई कच? गुरु बिना ज्ञान कळेना, अक्कल बाजारात मिळेना। कोनी के? नार आली नटून खटून, त्याने केला बडा शृंगार। कुंकू बिना शोभा येना, अक्कल बाजारात मिळेना। गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जैसे। सज्जन माय बापा, कती चीज तमारच कन छ, पण हमेन हमेन भ्रमिष्ठ वेरे छा। कोनी काई? देहात देहात का जाता मंदिरात। कोनी काई? जगद्गुरु तुकाराम महाराज के लागो। हो। तार मंदिरेम छ, ई मुरली कोण बजारो छ, 3.5 हातेर मंदिरेम, वो भगवान निराळो छ। करतानी साधु संत कच तमारच कन छ। हो, हमारे अमर भिया के लागो वो भजन लो। हाव, लो। ये बेटे जको जीवते देव छ। हाव। का केर छ? एक याडी बाप, एक संत, एक भगवंत, तीन मनक्यान भूलो मत, तमेन कधीच कम पडेल कोनी माय बाप। वा, वा, वा। पण जीवते देवेर भजन करा, भजन। खरं संत के लाग, तम तीरथेन कासेन जावजो, जावजो। याडी बापेर आत्मा दुखावजो, दुखावजो। हे जीवता मळे मारी जावजो। बराबर घेऊन धावजो रे. पाणी माई भाटा मोटो छानी। सुके भाटान बाबा बणाजो। पाणी माई भाटा मोटो छेनी। सुके भाटान बाबा बणाजो। काई फायदोच काई माय बाप। म कोनी केरो मनेती। मनोमार्गीला तेथेच मुकला, मनेलार जर गेतो वत मुक जावच कस मनक्या। मनेलार कराई जाव मग। मनोमार्गीला तेथेच मुकला, हरिपाठ त्रिवला तोची धन्य। हो, सज्जन माय बापो। तीरथ में पाणी, पाणी में धोंडा। तीर्थेम काई छ, पाणी छ, पाणी धोंडा छ, देव रोकडा सजनी। संत केला, ये बेटे तो देवेर स्वरूप छ माय बापो, याडी बापेर कर भुलो मत। कोनी काई? कर संत कचा? वैकुंठ जावया तपाचे सायास, करंदे लागे जीव बहु नास। वैकुंठ जर जायेर तो जीवेन तप करणू लागे, जप करणू लागे। पण पुंडलिक काई किदो? ऐसा केला उपकार पुंडलिका, फेडिला भार पृथ्वीचा। वा, वा, वा। ए पृथ्वीर भार कुण फेडो? पुंडलिक बाळ। वा। करन भजन कच। हा। तम तीरथेन कसेन जाजो, जाजो। गंगा माई पिंड दान करो जो। ए बोल भाई बोल। कागलाना हात जोडो जो। कागलाना बाबा बाजो। तम के महाराज, पिंडदान काई करेर कोनी, काई शास्त्र प्रमाण करेर न लागे। इंद्रेर कुंडा जयंत छ, ओन रामेरो वरदान छ। जे टाइमेन सीतान छेड़छाड़ कीधो, जन भगवान परमात्मा ओर डोळा फोड़ नाको। जन जयंत नामेरो कुंडा वरदान मांगो, भगवान व चुकगो कलागो, म्हणूनी शरण जावे, सर्व भावे देवासी। म तोन शरण आयो छू कलागो, मन वरदान द, म चुकगो छू। जो कलागो, जो गंगार माई पिंडदान करिय, दावार दन तू छिपे साई ओन शांती मळेवाळ छेनी। पण मार केर तात्पर्य असो छ की याडी बापेन घरेर माई शांती दो। हाव, जीवतापणे। जीवतापणे शांती दो। माता पिता केवळ काशी, तया न जावे तिरसाशी। वा, वा। ऐसे केले पुंडलिका, परब्रह्म उभे ठेले, तुका म्हणे माय बापे, या देवाचिया स्वरूपे। ये देवेर स्वरूप छ। हो। विश्व फर्रे हणू, हमार अमर भिया केर जिय फर्रोस। याडी बापे। बालाजी, हमार बालाजी, हमार जिय फर्रोस बेन, ध्यान करन सांभळ। मजरी केर जिय फर्रो नो। हो। मार माता पितार जिय। सेन भूलो, पण याडी बापेन भूलो मत माय बाप, घणो उपकार छ। कोनी काई? हाव। कारण आज आपणेन समोर यूट्यूब छ आणि भजन तमेन सामने मळावलो छ। कारण तम तीरथेन कासेन जावजो, जावजो। कना? पछ भाटा घी खावच काय मामा? न्यांबर खावच। पावशेर काजू खराय कोनी? हा। पावशेर कराय बदाम खराय कोनी? वा, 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 वा। किंवा जो डोकरा खावतो रसा पाणी कराय लान खराय कोनी? म तो वन घरो विरू छु बालाजी महाराज। जेर गळेम काय माळ छ, मन कोण आवडच। पण चालो आपण खाय प्याळ समाज छ, समाजेम भजन करे जन वनु विरुद्ध बोले पछ खरो या कसं नाही। संत केलाग, कशाला रिकामा फिरतो रे बाबा, कशाला रिकामा फिरतो, कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला काशी जातो। संत सांगतात ऐकत नाही, इंद्रियाचं ऐकतो। कीर्तनी मान डुलवितो, न बकरे कोंबडे खातो रे बाबा, कशाला पंढरी जातो। सज्जन माय बापा हो। पण मनक्यान कळेनी, मनक्यान कळ जाऊ लागत रे, मी नरदे काई छ। मानव जन्म न मिले दुबार, पक्का फल गिरा तो न लागे बार। सज्जनो, एकच बार मनक्यार जन्म मळोस। वा, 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 वा। पुन्हा छेनी। पछ जीवतापणे म याडी बापे रिसाणू कोनी माशियो। बघाई का मारीच तम? हा? हा, करा ना। बाहेर, हा, लुचू, लुचू, तम नाचो बेन काय? बाई, बाई सांभळ मला। हा, कारण संत केलाग। हो। साधू संत केलागे, कैसे आंधळे हे जन, गेले विसरून खऱ्या देवा। कोनी काई? हा, कसो आंधळो छ जग। आम्ही खरे देव याडी बाप छ याडी बाप। वा, वा। सर्व तीर्थाची अधुरे का माता नि पितरे। सज्जन माय बापा हो, ई लक्ष करो, लक्ष। करे।